असांजी यूथ्स जेका आहे हिकिड़ा स्मॉल स्मॉल जेके इनिशिएटिव्स आहिनि न उहे स्माल इनिशिएटिव एॾा त ख़ूबसूरत वठे पई जेके असांजे एनवाइरमेंट खे जेको असांजो एरिया जेके सराउंडिंग्स आहिनि उन्हनि खे ॾाढो ख़ूबसूरत बणाए थी रीसेंटली असांजा जेके कुझु इनिशिएटिव्स हुया मां उन्हनि जी ॻाल्हि कंदुसि असां छो जे ॾिसो यूनिवर्सिटीज़ में या हॉस्टल्स में काफ़ी सारा इशूज़ थियनि पिया हिन वक़्तु अगरि चाणका मेडिकल कॉलेज जो असां इशू हाईलाइट कयूं या उन खां बाद में इंडिया जो असां इशू हाईलाइट कयूं त असां सभ खां पहिरियां जेका असांजी यूथ आहे उन खे त इम्पावर कयूं असां उनखे त ॿुधायूं त सुभाणे खां पोइ अगरि तव्हां सां कोई इशू थिए थो तव्हां कहिड़े तरीक़े सां टेकेल आउट कंदव त पहिरियां जेको असांजो इनिशिएटिव हुयो इन, इन सां रिलेटेड हुयो त असां सेफ कैंपस ऐं सेफ हॉस्टल्स जेके आहिनि असां उनखे कहिड़े तरीक़े सां यकीनी बनाए सघूं था अलहम लां तकरीबन फिफ्टी थाउसेंड प्लस जेका असांजी रीच हुई असां हुते पहुतासीं चूंकी एनवायरमेंट जेको आहे असांजो हिन वक़्तु ॾाढो अफेक्टिड आहे अगरि बा ॻाल्हि कंदासीं त तक़रीबन हंड्रेड डिग्रीस ई जेका आहे वॉटर जी बॉइलिंग पॉइंट आहे ऐं ऑलमोस्ट असां उनजे क़रीब क़रीब आहियूं छो जो सिक्सटी प्लस प्लस त असांजो टैम्परेचर पहुची चुको आहे अगरि जेका जेका बाद वारा इलाइक़ा ॾिसंदा सिबी वारा इलाइक़ा ॾिसंदा त सैकेंड असांजो इनिशिएटिव हुयो क्लाइमेट जेको असां फेलोशिप कराई हुईसीं जंहिंमें असां सिर्फ़ु हिकिड़ो फेलोशिप जी हद ताईं न हुआसीं असां उन जेके असांजा फेलोस हुआ असां उन्हनि खां प्लांटेशन ड्राइव कराई अवेरनेस सेमिनार्स कराया वर्कशॉप्स कराया जेके उन्हनि जा नंढा नंढा ॻोठ हुआ असां उन ॻोठनि में वञी करे उन्हनि खे चयोसीं बाबा जेके अवां जा माण्हू आहिनि छो जो असांजी जेका लिमिट हूंदी आहे न सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असां माना पढ़ियल जेके लिखियल माण्हू हूंदा आहिनि असां उन्हनि खे ई पढ़ाईंदा आहियूं अमा कंहिं कंहिं बि सेमिनार्स ॾिसो वर्कशॉप्स ॾिसो लेकिन असांजा जेके अंदरुन सिंध जा इलाइक़ा आहिनि असांजो उन्हनि माण्हुनि ताईं कोई पैगाम वञे ई नथो त असां अहिड़ा फेलो सिलेक्ट कयासीं जेके अंदरुनी सिंध सां ताल्लुक रखनि पिया ऐं अलहमदिल्ला उन्हनि सुठो कमु कयो सैकेंड असांजो हाणे